नमस्कार, तपाईहरु सम्पूर्णलाई श्री कृष्ण ज्योतिषमा स्वागत छ। म तपाईहरुलाई आज यदि तपाईको सूर्य खराब छ, जीवनमा कुनै पनि कार्यहरु सफल भइरहेको छैन, जीवन आत्तिरहेको छ, मन घबराउँछ, छटपटी हुन्छ, बेचैन हुन्छ र बाटो देखिरहनु भएको छैन, अन्धकारले जीवन छाएको छ, तपाईलाई तर्साइरहन्छ कुनै पनि चीज विचारले पनि, भगवान सूर्यको आराधना गर्नाले सप्तरङ्गी रंग तपाईको जीवनमा प्राप्त हुन सक्छ। तपाईको चिन्हहरुमा पनि कहिले सूर्य बाधामा हुनु, सूर्यलाई ग्रहण लाग्नु या विभिन्न प्रकारले तपाईको सूर्य खराब छ भने सूर्य बलि गर्न हेतु आइतबारका आइतबार प्रत्येक आइतबार हामी सबैले भगवान सूर्यको आराधना गर्नाले हामीलाई आत्माको शुद्धि हुने र जीवनमा चाहेका आँटेका तोकेका कामहरू समापन हुने कुरालाई नकार्न सकिँदैन। यस कारणले गर्दा म तपाईहरु सम्पूर्णलाई अति सानो वन्दना स्वरूप यो भगवान सूर्यको आराधना प्रस्तुत गर्न गइरहेको छु। ओम सूर्याय नमः। ओम जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। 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 ॐ जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। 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 जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि
तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं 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 तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि
दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् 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 ॐ जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् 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 ॐ जपाकुसुम
संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं
तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् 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 जपाकुसुम संकासं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि
सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् जपाकुसुम संकाशं काश्यपेयं महादुतिं तमोरिं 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 सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुम संकाशं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् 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 जपाकुसुम संकाशं काश्यपेयं महादुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्